फोटो खींचो तो छका है हम 2 मिनट खातिर करते न रोल तो ए बाबू लौंडा के समाज लावे लौंडा लोग आवे आ जब उन्हें के आवो सम्मलिका देखने सुपतरी के बात कि आज जिन शुक्रगुजार ने हमें इस पावन पवित्र धरती पे बुलवाया है हमारे अरविंद भैया को इस कमेटी के तमाम सदस्यों को लह लह दिल से अब उन्हीं के हाथ है जोन बान देह ना ढका है जब ढके सता लह लह दिल से तहे तहे दिल से छोटे छोटे दिल से कोमल कोमल दिल से शुक्रिया अदा करते ध्यान से सुनब सब आज से 25 साल पहले यस कोनो भी शुभ काम होके चाहे केहू के बेटा भइल होके चाहे बियाह भइल होके चाहे नरकटाई होके चाहे मेहरारू सौरी में होके आ चाहे कोनो कीर्तन भजन होके तो जानत नहीं आज से 25 वर्ष पहले के आवे हे हनी के कोनो कामे ना रहे काहे पहले हनी के जन्म करम ना भइ रहे जन्म करम भइ रहे मलिका लेकिन जानत नहीं करे जन्म भइ रहे लेकिन सब पैसा में रहे ए बाबू कोनो शुभ काम में एगो उदाहरण जानता नहीं निमन काम के निमन बनावे खातिर के आहा होय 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 कोनो काम ना रहे ने काम के निमन बनावे खातिर इशारा में बताओ का हो क्या बात है ठीक है फोटो खींचो तो छका है हम 2 मिनट खातिर करते न रोल तो ए बाबू लौंडा के समाज लावे लौंडा लोग आवे आ जब उन्हें के आवो सम्मलिका देखने सुपतरी के हां जी छप छप चढ़ गई है लेकिन जब लौंडा लोग आवे काहे बार-बार लौंडा के समाज के हम नाम लेते हैं काहे वो विधा विलुप्त होकर चल जाता है लौंडा के देख के लोग हंसे लेकिन पहले के पुरानी आई लोग के पूछतो ना पूछाता था लौंडे पूछाता ए बाबू जब लौंडा मंच पे आवस त कोना आदा से आवस हां भिखारी भैया वाह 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 ब्याह जी गजब लगता रहा ना जाना तेरा कैसा लगा तेरा मार दूंगा हाँ नहीं तो कर रही ठीक है भाई मलिका सुनी उन्हीं के जब आवस मंच पर कोनो चीज कहस का कहस तो उन्हीं के साड़ी जौन होखे न साड़ी हमेशा ठेहुना के ऊपर होखे या ठेहुना तक होखे ठेहुना तो ना होके पहले कंपनी वैसे निकालते रहे आधा कट टिकट वो घरी तार जन्म करम ना भइल अच्छा हमार जन्म करू ना भरे तो जमर 1942 में गांधी जी जोरे घुमल बनिया जाती ताम्रपत्र मिलल बा राजन में कहत रहे कि गांधी जी के खनी बना के ओ घरी खनियो भैया ना रहे खाली बीड़ी पी के आदमी ए बाबा जब लौंडा आवस त लौंडा चलस जैसे लौंडा चलस वो सही ढोलक बाजे रे बाप चलस कैसे लौंडा डीजे प्रियंका क्वालिटी क्वालिटी ना ध्यान दी हो आधा होके के चाहिए गो नहीं में खाली लिपस्टिक चमकावल हो आवे बाबा कैसे डीजे
आज जिन शुक्रगुजार ने हमें इस पावन पवित्र धरती पे बुलवाया है, हमारे अरविंद भैया को, इस कमेटी के तमाम सदस्यों को लह लह दिल से अब उनके हाथ है जौन बानू देह ना ढकाए, जब ढके सता हाय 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 लह लह दिल से, तहे तहे दिल से, छोटे छोटे दिल से, कोमल कोमल दिल से शुक्रिया अदा करते हमारा दीपक साउंड की तरफ से आशीर्वाद बनल। ए बाबू औते औते को बात कहां से रुक जा भैया, गाना कैसे गाओ कैसे हो कि माता जा की पार्वती हर पिता ला टाइम नहीं खेल ढेर नौटंकी मत करो कि लड्डू बन के भोग लगे यह छपरा के धरती हो, यहाँ से एगो लय उत्पन्न भइल जो उनके पूरा भोजपुरी कॉपी करला चलत रहे थे भैया। हमनी और तो साधारण लोग के निकल जाई, लेकिन छपरा जिला में एगो लय निकल जाला। अरे माता जाकी कन्हैया जी के एक लाइन मार दो। मुरलिया में छेड़ लेगा नवा, मुरलिया में छेड़ लेगा नवा, बनवा में नंद किशोर मुरलिया में मुरलिया में छेड़ लेगा नवा, बनवा में नंद किशोर बंसी बजवैया कन्हैया बंसी बजवैया कन्हैया जख्मी भाई बैठल एक लाइन लिख दिले का चंदन करे ले वंदन, चंदन करे ले वंदन, गौरी है गणराज जी आइए गजानन सफल करी हमारा
माप धोल निकला तो ताली मार देंगे बड़ भाई